अटपट बंधना है, माया की डोरी अटपट बंधना है, अटपट बंधना। माया की डोरी अटपट बंधना है, अटपट बंधना। ये दिखाथे सबो ला जागत सपना है समझदार। ये समझदार भैया, दुरिहा के सबो रइहा, दुई राम नाम दुनिया ला तारत हे गा। नइ लागे एको खर्चा, राम नाम चर्चा उबारत हे गा। ए समझदार भैया, दुरिहा के सबो रइहा, दुई राम नाम दुनिया ला तारत हे गा। राम नाम चर्चा उबारत हे गा। हाथ ला जोरे कर ले गोहार जी है। हाथ ला जोरे कर ले गोहार जी है, कर ले गोहार जी। हाथ ला जोरे कर ले गोहार जी है, कर ले गोहार जी। भव पार के भरोसा हरि के मर्जी है समझदार। ये समझदार भैया, दुरिहा के सबो रइहा, दुई राम नाम दुनिया ला तारत हे गा। नइ लागे एको खर्चा, राम नाम चर्चा उबारत हे गा। भक्ति के पाछू हो, भक्ति के पाछू हमला हे चलना हो, हमला हे चलना। इंद्री हावय निचट बैरी हो, लगाम रखना है, लगाम रखना। भक्ति के पाछू हमला हे चलना, हमला हे चलना। भक्ति के पाछू हमला हे चलना है, हमला हे चलना। इंद्री हावय निचट बैरी, लगाम रखना है समझदार। ये समझदार भैया, दुरिहा के सबो रइहा, दुई राम नाम दुनिया ला तारत हे गा। नइ लागे एको खर्चा, राम नाम चर्चा उबारत हे गा। दार भैया, दुरिहा के सबो रइहा, दुई राम नाम दुनिया ला तारत हे गा। नइ लागे एको खर्चा, राम नाम चर्चा उबारत हे गा। नइ लागे एको खर्चा, राम नाम चर्चा उबारत हे गा। नइ लागे एको खर्चा, राम नाम चर्चा उबारत हे गा। सियावर रामचंद्र की जय। भगवान राम रोना प्रारंभ करिस। जब ओखर रोए के आवाज महल में गूंजिस, त जतका झन रानी रिहिस महाराज दशरथ के, है ना? लिखे भाई, संभ्रम चली आई सब, सब रानी मतलब, माने बहुवचन में लिखे, है ना? त महाराज दशरथ के के झन रानी? तीन झन ला तो अब हम सबो झन जानथन। वो बरफ चिचोरा तेनो लइका बता देथे, नइ जानथे गा? बड़े के नाम कौशल्या, मंझली के नाम कैकेयी, छोटे के नाम सुमित्रा। लेकिन बाबा तुलसीदास जी महाराज सब रानी लिखे, तेखर पाछू म कारण का हे? एखर से पता चलथे कि महाराज दशरथ के अउ रानी रिहिस होही। काबर भई, ए तीनों झन महतारी गर्भवती हे, तीनों के कोख ले चार शिशु के जनम होय हे, तो सब लिखाय हे, तेखर मतलब अउ रानी रिहिस होही, है ना? हाँ सज्जनों, तोरे से संत महात्मा मन के जुबान ले हम सुने हन, श्रीमुख ले सुने हन कि महाराज दशरथ के 500 पटरानी रिहिस। खैर, ये रामायण में तो खैर उल्लेख नहीं है, है ना? त इही भर तो रामायण नहीं दुनिया में, एखर अलावा दुनिया में अउ बहुत सारा रामायण के रचना हो चुके हे। रामायण शतकोटि अपारा, 100 करोड़ से भी ज्यादा रामायण के रचना हो चुके हे दुनिया में। तो हो सकथे उहू मन अउ कोनो मेर पढ़े होही, उंखरे जुबान ले हम सुने हन, है ना? त ये मेर एकदम स्पष्ट होथे। अच्छा, प्रश्न उठथे त ओखर अतेक झन रानी कहाँ ले? फेर सियान मन बतइस कि अतेक झन रानी एखर सेती होगे गा, ओ समय दुए झन क्षत्रिय बांचे रिहिस हे। कब? जेन समय परशुराम जी महाराज पूरा 21 बार छतरी से विहीन कर रिहिस हे दुनिया ला। त दुए झन तो ओ समय क्षत्रिय बांचे हे। कोन कोन? एक तो विदेह राज जनक, अउ एक तो महाराज दशरथ। दुए झन तो क्षत्रिय बांचे रिहिस हे, बाकी सब ल सिरवा डरिस महाराज परशुराम। शर्त काय रिहिस हे? तो दू झन, दू प्रकार के राजा ल छोड़हूं। कोन कोन ला? एक तो धर्म ग्रंथ के अध्ययन करत रही तेला छोड़हूं, या फिर जेन शादी के मंडप में फेरा लेवत रही तेला छोड़हूं। तो जब जब महाराज दशरथ के यहाँ पहुंचे परशुराम, सैनिक मन कहूं बता दे, महाराज परशुराम इही डहन आवत हे, तो धरा पसरा कोनो कुंवारी कन्या लेके फेरा लेवत नजर आवे हो, है ना? एखर सेती वहां 500 पटरानी हो गे रिहिस। मिथिलापुरी अर्थात जनकपुरी में जब जब परशुराम जी महाराज जाए, सैनिक मन से पता चले परशुराम ए दरी इही डहन आवत हे, तो विदेह राज जनक जी महाराज सब काम धाम ला छोड़ के केवल धर्म ग्रंथ के अध्ययन करत मिले। एखर सेती ओला चार वेद अउ छह शास्त्र के मुखाग्र ज्ञान हो गे रिहिस। अउ दुनिया में ओ समय दुए झन महापंडित, एक तो महाराज विदेह राज जनक अउ दूसरइया में लंकापति रावण, जेला कोनो नी भावन। कहाँ कोनो भाथे रावण ल गा? हैं? दोनों झन ला चार वेद छह शास्त्र के ज्ञान रिहिस। अउ मुखाग्र ज्ञान, है ना? एखर सेती महाराज दशरथ के पास में जब जाए तो कुंवारी कन्या लेके फेरा लेवत नजर आवे शादी के मंडप में। तेखर सेती वो बांचे रिहिस हे, वो धर्म ग्रंथ के अध्ययन करत मिले, तेखर सेती वो बांचे रिहिस। लखन सिया रामचंद्र की जय। है ना? त अतका झन रानी, त ए लइका भगवान राम जब रोइस ना, त उही म ओखरे आवाज ला सुन के जतका रानी ते मन दौड़ के अइस, तेखर सेती लिखिस, संभ्रम चली आई सब रानी, हर्षित जहाँ तहाँ धाई दासी। अयोध्या के हर नर नारी, परजन पुरजन, पुरवासी, गोतियार, डिहवार, सब भगवान राम के रोए के आवाज ल पइस, सब गदगद होगे, सब हर्षित होगे, प्रसन्न होगे। काबर? तो अयोध्या के हरेक नर नारी ला अयोध्या में किलकारी के आवश्यकता महसूस होवत रहिस सज्जन। काबर? महाराज दशरथ के पास सब चीज रहिस हे, धन दौलत, है ना, सोना चांदी, पन्ना पुखराज, महल अटारी, कोठार बारी, चना ओन्हारी, सब रहिस ओकर पास। कहीं चीज के कमी रहिस का? कमी अगर कहीं चीज के रहिस हे, तो केवल एक संतान के कमी रहिस हे, डेहरी में दिया जलइया के कमी रहिस हे, और विशेष रूप से वो बेटा के लालसा रहिस हे। ये बात ला कुलगुरु वशिष्ठ जी महाराज के पास में बोले, एक झन बेटा हो जतिस महाराज, तो बड़ा कृपा हो जतिस। तब बेटा के चाहत काबर हे महाराज, तोर घर में बेटी एक झन हे ना, ते निसंतान तो नहीं हस। महाराज दशरथ के एक झन अउ रहिस नहीं संतान, कन्या के रूप में। त नहीं, मोला बेटा चाही। काबर? अरे कहूँ बेटा नइ रही त मोर संतान, मोर वंश के नाम ह त इही में ले रुक जही महाराज। वशिष्ठ जी महाराज फटकार लगारिस महाराज दशरथ ला, हैं? बेटा बेटा कथस, का जरूरी हे कि बेटा वंश के नाम ला आगू बढ़ाही? कोनो जरूरी हे का? हैं? बेटा कहूँ बढ़िया होगे तब तो ठीक हे, अउ कहूँ कपूत निकल गे तब? अगर बेटा भर ह कहूँ वंश के नाम ला आगू बढ़ातिस महाराज, तो याद रख, वो ध्रुव प्रहलाद के वंश के नाम कहाँ गे? हैं? तब वइसना सोचना निरर्थक हे। चिंता मत कर महाराज, काबर वो चिंता हे चीता के बरोबर हे। अंतर का हे? तो चीता ह मरे ला जलाथे अउ चिंता ह वो जियत ला ले भूंज देथे। लखन सिया रामचंद्र की। हाँ, ठीक हे। त नहीं, मोला बेटा चलाए के आवश्यकता हे महाराज, काबर मोर वंश के नाम ह आगू बढ़ही। त उही ढाढ़स बंधारी, त चिंता मत कर, हे ना? धरिहौं धीर होहि सुत चारि, ते धीरज धारण कर महाराज। काबर? त धीर में खीर, नहीं कहिथे सियान मन गा? हव, धीर में खीर, हमर चिंता झन कर ते सरपट सरपट तीर। धीरज धारण कर महाराज, ते एक बेटा के कामना लेके आए हस, तोर घर में एक नहीं बल्कि चार चार संतान के उत्पत्ति होही। अर्थ, धर्म, काम, मोक्ष के प्रतीक चारों भाई। आज ओकरे परिणाम स्वरूप अयोध्या के नर नारी मन ह बेटा के रोए के आवाज ले सुनिस न, तब मन हर्षित होगे, आनंद मगन सकल पुरवासी। अयोध्या के हर नर नारी प्रफुल्लित हे, प्रसन्न हे, खुश हे। अइसन ये पावन प्रसंग में पूज्य पाद संत शिरोमणि बाबा गोसाई तुलसीदास जी महाराज जनमानस के बीच में अपन बात ला रखे के बड़ा सुंदर प्रयास करे हे, जेला मैं अपन ढंग ले दे अलवा जलवा नहीं। हाँ, तो चलो, लगभग 1.5 घंटा हमन झेल डरे आप मन। एक आखिरी भजन के साथ आप सबसे भावभीनी विदाई। जिंदगी रही तो जरूर आप सबो संत महात्मा मन से पुनः भेंट मुलाकात होही। अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिए।